आदरणीय भाई सुरेंद्र सिंह जी चैता लयदारी भोजन पांजा में पंजियावे के मुठा में मुठियावे के सब भाव देखबे कोई नहीं है ना बबुआ। अब ये बरले बा पांजा में पंजियाली हल गइल बा, मुट्ठी में मुठिया के बोझा बना गइल बा। लेकिन अब जब इन लेके चलल बा लोग तब कौन दुर्दशा होता अब छिटा गल बाबे ई हम सुनाब रहुआ सबके। मने गहूं जब कटाला नु तो एक पांजा उठा के ले आके 5 पांजा 10 पांजा एक लगे रखल जाला तो पंजियावल कहल जाला ना। गतनवा मुट्ठी में मुठिया के बांधल जाला तो वे भैया कहते कि हम पंजियाए आ तू मुठिया हो आ तब जाके बोझा बनाई बोझा बनाई तो खेत में ना रही उ खरिहानी में आई नु। लेकिन अब रास्ता में लोग के दोनों बेकत के कौन दुर्दशा होता ई हम बताई ले हनु। बाकी तनी ध्यान देबे के बा। भैया कहतनी कि शर्मा जी राम का जन्म कब गावल जाला? रामनवमी के बेरा। अरे महाराज रौरा ई पता नहीं है हमरा कि यहाँ सालों भर राम जी के जन्म गावल जाला। जब जहाँ अष्टजाम होला ओ या जन्म के आ विवाह के कथा लोग सुनेला तब इस जग के संपूर्ण समापन मानल जाला। और यहाँ खाली रामनवमी के दिन होला राम जी के जन्म के कथा 11 महीना और राम जन्म के जन्म के कथा ना लोग ना सुनेला लोग और दिन रावण के जन्म के कथा होला। अरे महाराज रौरा माल में नहीं खाए भले हमरा की रौरा गावत नहीं बिहार में रौरा गावत नहीं लेकिन बिहार के संस्कृति बिहार के सभ्यता बिहार में का होला ई रौरा पता नहीं यही सर्व कहता नहीं कि राम जन्म के कथा रामनवमी के दिन गावल जाए और दिन ना। अच्छा ठीक बा रामनवमी के दिन गावल जाए तो फायदा हो जाए और दिन गावल जाए तो मर जाए राम जी के जन्म को फायदा करे मिश्री हन मिश्री कबो खाए तो मीठे लगी चाहे खिसिया के खाई तो चाहे प्रेम से खाई तो राम के जन्म हो तो मिश्री हो अमृत हो कबो गईब कबो सुनब फायदे करी। राम के जन्म होके चाहे राम के विवाह होके चाहे रामचरित मानस के कोनो कथा होके आ मरीचा बानु मरीचा कितनो प्रेम से खइबन अरे बाप रे कान गरमा गई रे मरीचा कितनो प्रेम से खइब तो तीते लागी तरवा के हमरा जान के बड़ा दुख होता इतना निमन प्रदेश में राम जी के जन्म लोग एक दिन गावेला खाली रामनवमी के दिन और दिन रवा के लोग रावण के जन्म के कथा सुने। वाह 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 हाय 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 सावरी सावरी क्या बात वाह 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 वाह। अरे कोई की करारी आइलू भगवती भजन ना कोइलू जहिया आइलू सावही के दिने करार कोइलू कि हे भगवान जायब तो हम राउर नाम के भजन करब राउर कथा गाई। अरे कोई की करार आइलू भगवती भजन ना कोइलू कोई की करार आइलू भगवती भजन ना कोइलू कैसे नजरिया मिलैबू जहिया ससुरा जइबू कैसे नजरिया मिलैबू जहिया
जहिया ससुरा जइबू ऐसे नजरिया मिलइबू जहिया ससुरा जइबू शीतल कबो पजी आवतारू कबो मुठी आवेलू कबो पजी आवतारू कबो मुठी आवेलू कबो पजी आवतारू कबो मुठी आवतारू पैसा ले तनी आओ हो मुस्कान तनी तू लय में होता लय में बिना लय के हमनी के ओकबे ना करी कुछ अरे महाराज ए मुस्कान अरे कब मुठी आवतारू कब पजी आवेलू कब मुठी आवतारू कब पजी आवेलू और का अपना बलमुआ से नेह ना लगावेलू अपना बलमुआ से नेह ना लगावेलू श्री भोला राय जी हमरा के बहुत बहुत रुपया दिले बने भगवान से प्रार्थना करब शुभकामना खातिर आहा पांच को छाया लावा से नजर लड़ावेलू पांच को यारावा से नजर लड़ावेलू पूछिए सजन तो का बतइबू जहिया ससुरा जइबू पूछिए सजन तो का बतइबू जहिया ससुरा जइबू कब मुठी आवतारू कब पंजी आवतारू आ बलमुआ से नेह लगावता नहीं खूब सब बेकार हो जाए तब का होई जहिया जैबू पूछिए तो जवाब ना जुरी आहा पापी और पुण्य के जब करी है हिसाब हो पापी और पुण्य के जब करी है हिसाब हो पाप और पुण्य के जब करी है हिसाब हो हिसाब होई पूछी है सवाल तो बजूरी ना जवाब हो पूछी है सवाल तो बजूरी ना जवाब हो
यारावा के अखिया से आँख ना मिलई जहिया ससुरा जइबू